बाप ला रे। मोला उसने कहिबे भरकुतिया। हाय रे, हाय रे, हाय रे सरगुजा नाचे, अलती काला। का करत हस बहिनी? आ ना पानी भरे, पानी आए हंव मैं ह। नहीं आत? अरे आ, मैं जात हंव। हाँ, ले रख ना। लागे जो नहीं रे दादा, पानी आ गे हंव मैं, अच्छा, अच्छा। अरे दादा, आज बने खाली पानी भरे नहीं, आज फदामा भैंसी मन का आए। चालू करे लगे भाई। कैसे पानी नहीं निकलत? जल्दी आ पानी, जल्दी आ जा, जल्दी आ जा। ये पानी आ गया रे। गणेश बोले थन दाई। तोर गोरा बदन हो जैसे कांच। तोला नहीं दिखत हे, भैंसी रंग पानी भरत हन त चढ़े ले लेवत हन। कोन चढ़े लेवत हे, कोन चढ़े लेवत नहीं, बता ना, मैं तो अपन जगह में खड़े हूँ, मैं तो का करे बता तो अभी। अरे कुतिया, मतलब पानी भरन देते, ओकर बाद आते तीर में बहिनी, जुठार द पानी ला एकदम से। तो नहीं तो छटक गे तोर पानी। नहीं, मोर पानी ला छटकारे नहीं है, ओकर मतलब छुए तो हस ना, मोर पानी छुआ गे रे, नकटी कुतिया। ओला मैं फेंकिया, फेर भरी, अब कोन भरही? लाइट में बंद हो गई। नहीं, कोन मेर ले तोर पानी ह छुआ गे? मैं तो अपन जगह में खड़े हूँ, चुपे कर, बता तो। त उतर नकटी काला कहे बता तो मोला भले, हैं? तैं नकटी होबे। नहीं, अब लाइट गोल होगे त मैं कामा भरा? तोर थोखना ना मा पानी अब। नहीं, कति बले छुआ गे, मैं तो दुरिहा में खड़े हूँ। कति बले छुआ गे बता तहीं। तो पानी फेंके ल पड़ी रे, गोबर चोता नकटी। गोबर चोता कहे रे नकटी, बता तो काला गोबर चोता कहे रे। तोर शरम नहीं आ रे नकटी? पानी ला रे तोर छुआ त ले चल, का हो गे रे नकटी? छुआ वाले पानी रहे। नहीं, ये लंग खड़े हे तो पानी छुआ गे, तहूँ मन लंग बहस करत हे, त नहीं छुआ होबे, अपन आप लग बात तो सही है। धरती में, नहीं तो जा घुरुआ में फेंक दे अपन आप ला। अच्छा, हम गाँव को क्या दूसरे कुतिया मारे नहा ले साबुन में लगर लगर के अपन आप ला रे। मोला उसने कहिबे भरकुतिया। मोला मार दे, एम मत। का हो गो, का हो गो, का हो गो, तुमन हो? का हो गो, का हो गो, का हो गो? झगड़ा नहीं वाला है। का हो गो? तैं शांत रह तो, तैं काला मार दे। का हो गो, तुमन हो? का हो गो? तैं शांत रह तो। का हो गो? का हो गो? शांत रह। अरे चुप, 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 चुप। अब चुप रहा। अब बताओ तुमन काई बर लड़त हवा? एकदम फरिया के बताओ, काई बर लड़ई होत हे भाई यार? ओ मोर पानी छुईस काबर हे? नहीं, मैं तो अपन जगह म खड़े हंव, ओतना धुरिया म खड़े, तभो ले मोर पानी छुआ के मोला लड़े लगिस हवय। त एक कनक एकर पानी ह छुवाइचो नहीं हवय, ओला मैं तो अपन धुरिया म खड़े रहेंव, तेन म मोला लड़ाई करे लगिस, भारी झगड़ा करत हे मोला। देख नहीं, मैं डराहा नकटी ल, हाँ, मैं डराहा, दादागिरी देखावत हे। कुतिया, मैं तोला त दादागिरी मत देखा ना, गाँव में आके लड़त हस रे नकटी। अरे, फेर तुम शुरू हो गए, चुप ना हो, चुप ना हो, फेर तुम शुरू हो गए। समझी? तैं कोन चुप करा लेना? तैं कोन चुप करा लेना? चल निकल, हमार बीच में तैं समझी के रे नकटी, तैं समझी के तैं गंवाई गाँव के, समझ। तुम दोनों के लिए चुपचाप रहना है। चल, ठीक है, चल, चल। हाँ, हमला ये बता, अब ये हा अपन जगह में खड़ा होइस हे, त तोर पानी छुआ गे बोलत हस, है ना? हाँ, हाँ। है ना? त अभी तक कोन मेर खड़े हस? मैं तो अपने जगह में खड़े हूँ। त अपन जगह में खड़े हस, त छुआत नहीं हस तैं हा? वो छुआ होगा बात, चल ठीक है, वो तुम्हारे पानी छुईस ना भाई, मैं तो नहा ले साबुन उबुन लगा के अच्छा से। तो जाना अपना अपना घुरुआ में फेंक दे, फिर तब हम गाली देबे। नहा लेबे तो मतलब हो जाबे शुद्ध, है? हाँ, हो जा, हाँ। वाह रे तुहर मानसिकता, वाह रे वाह। आज देश ला आजादी होय 77 साल होने वाला है। हाँ, ता, कैसे करी? हमन का करी? आज अंग्रेज के गुलामी से तो भारत आजाद हो गए, लेकिन अपने आसपास के जाति पाति, ऊंच नीच, छुआछूत, ये भेदभाव ला तुमन कब मिटाहा? कब समझदार बनहा तुमन, हाँ, बतावा तो। त मैं तो जाति पात भेदभाव नहीं करे हवं, इही तो ये छुआ गे मोर पानी हा, ऐसे कहा थे, ओते में दुरिहा में खड़े हवं। वही बात ला बोलत हंव। नहीं का सुना, सुन। भैया, ठीक है, वो खड़े रहिस हे, तो पानी ला का छुआ थे, पिए के पानी भाई। अभी भी तोर दिमाग ह काट नहीं करत हे का, हाँ? नहीं का बोलत हंव? बोल, बोल, नहीं छुआइस हे। तुमन ला का बोलत हे, तुमन ला समझ नहीं आवत हे, हैं? बोलत हे तेन समझ नहीं आत हे। दुनों के कान ला सेकहां, बता दे रहिथंव। बात ला सुना, जाति पाति ऊंच नीच भेदभाव कुछ नो हे, ये सब पुराना जमाना के सियान मन के मानसिकता हरे। अब वो मानसिकता ला तुमन धर के चलहा, त थोड़े न बनही। मैं ह समझत हंव, एला समझाए दे ला, ए दे ह नहीं समझत, मैं समझत हंव। सब ला समझे ल पड़ही। लड़ाई मत कर, फिर से लड़ाई उठ जाही, मैं बता देत। तुमन ला समझ नहीं आथे, का बोलत हंव, हैं? जाति पाति ऊंच नीच छुआछूत के भेदभाव पूरा मिटाना हे हमन ला, हैं? अउ आपस में हमन ला मिल बांट के रहना हे भाई बंधु, समझे? ये छुआछूत कुछ नहीं होवय, समझ नोनी, समझ। भैया, अब तहूँ सही कहाथस, जो कहे तोला मानबो, अब कइसे करबे अब? ले हो गे हमर लड़ाई झगड़ा, सॉरी बहिनी। ले अब जउन हो गे तउन हो गे, अब ले पानी ले बोहा दे बहिनी, पानी नहीं घर में, हमरो घर के मन देखत हे। ले, अइसने सुघर नहीं हे ना? हाँ, ले। हाँ, ले महूँ, हाँ, बोहा दे। कतना बड़का गंस ले आवा तो। साला गोबर हला दे। ए, सोना रुक रे, महूँ आत हंव। ले जल्दी आ। कइसे अगोरत नइ हस मोला तहाँ? ए, धीरे धीरे तो रेंगत हंव, अगोरत हंव। अउ तोर पैंट कहाँ हे रे? ए, 15 अगस्त के दिन पिहनहा, वइसे कि कांचे हंव वो। चल। ले चल। 15 अगस्त के दिन पिहनहा मैं। खतरनाक दिमाग नहीं जानत हे। हाँ, हाँ, जान रहे हंव, वो दिन नया दिखही कहिके। हाँ। त टूरी मन सेटिंग होही कहिके, हाँ, मैं जान रहे हंव। हाँ, अउ सुन ना, वो 15 अगस्त बर तैं का लेबे थसू? ये बता ना, सोना मैं का लेहूँ, मोला कुछ समझ नहीं आत हे। त तैं का लेबे, कुछ शायरी वायरी ले ले, मैं तो डांस लेवत हंव। डांस? हाँ। त महूँ रख ले न अपन साथ। नाचबो मस्त, कर्मा नाच लेबो, कर्मा। हाँ, कर्मा में लेबो त। हाँ, त सीखे ल तो पड़ही त। सीख लेबो, का दिक्कत हे? हाँ, त आबे त हमर घर सीखे ला। लेकिन मोला वो अकेला वो कुछ करना हे भाई। त अकेला म कुछ गाना वाना ले ले। मैं ना अइसे करथंव, ढोल ढोल बन जाहूँ, ढोल ढोल के एक्टिंग मोला अच्छा हाँ, उही में कर लेबे। त मैडम मन मस्त बनाए हे, हमर स्कूल के स्टूडेंट हे अइसे कही मैडम मन। हाँ, ढोल ढोल के एक्टिंग करके देखाहूँ। हाँ। हाँ, अउ हो सकी ना, त 15 अगस्त के भाषण घलो बोल देहूँ। हाँ, बोल देबे। छत्तीसगढ़ी में बोल। हाँ, त मैडम मन तो देखनी हो जी, देख लेबे। देखनी का साथ पूरी मन दादा रे। ये भाई साहब, खुश हो गए। क्यों रे? क्यों रे? अरे नरेंद्र मोदी नो हे, हमर भूपेश काका हे। अच्छा, अच्छा, ले टाटा। टाटा काका। टाटा काका। क्यों रे? अरे, हमर 15 अगस्त बा। चल, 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 क्लास लगी, मैडम फिर गाली दी हो। बहुत कपड़ा टाइट हो गया हो, बहुत मोटा था लगत हे दिन ब दिन। हाँ। ए, मैडम आ गए हमारे। चल, चल, नमस्ते मैडम। नमस्ते मैडम। हाँ, बैठो मैडम। कैसे रे बच्चे लोग, क्या क्या ले रहे हो 15 अगस्त को? कुछ ले रहे हो क्या? कुछ लेना ना, कविता और डांस वांस कुछ भी अपना। महूँ सोचे मैडम, एक नंबर। ठीक है, ठीक है, ले लेना। 15 अगस्त अभी 2 दिन बचे हैं, है ना? तेरा पैंट कहाँ है अभी? ए, मैं कांचे हंव मैडम, 15 अगस्त के पिहनहा अइसे कहिके। तो और लेना, लेना था ना, दो तो एक ही ठन हवय ना मैडम, कपड़ा हीरो कस दिखो कहिके नहीं पहिने मैडम, मोला कुछ 15 तू अपना देख, क्या फूल लगा कर आई है रे? ये आज पढ़ने आई है, फूल लगा कर आई है। ये ना बहुत सेखी मारथे मैडम, बता दे रहे मैडम, मैं नहीं। अपना थोड़ा थोड़ा डांस करके दिखा दो, जो जो ले रहे हो, उसके बाद फिर मैं नाम लिख दूंगी, है ना? चलो, सही कहा। मैडम, बाजा बास नहीं है, तो कोई बात नहीं, गा के डांस कर सकते हो, कोई बात नहीं। हाँ, तो मैं डांस मोला बहुत अच्छा आथे। तो चल ना, कर्मा नाचबो कहत रहेन, तो चल। हाँ, रुक, देख ले, रख दे। अच्छे से करना बेटा। हाय रे, हाय रे, हाय रे सरगुजा नाचे, अलतिका लहरी मांदर बाजे, हाय रे सरगुजा नाचे। जो आप लोग का नाम आ जाएगा, अच्छा डांस कर रहे हो, नाम लिख मैडम, मोरो नाम लिखबे ना, हाँ। हाँ, ठीक है ना, ठीक है। मैं भाषण घलो बोलहूँ ना। ठीक है ना, कोई बात नहीं, बोल सकते हो आप। हाँ सर, बोलना चाहोगे? मैम, मैं ना 15 अगस्त ला ना, हाँ। छत्तीसगढ़ी में गोठियाते हूँ, छत्तीसगढ़ी में भाषण बोलहूँ मस्त। ठीक है ना, बोल कर देखना, अच्छा लगे तो हम लोग कर देंगे। हाँ, कर कर दिखाना चाहोगे तो थोड़ा सा दिखा दो। मोला लाज लागथे मैडम। कैसे लजाओगे तो कैसे बनेगा बच्चे लोग? नहीं मैडम, मैं उतना दिन देख लूँगा। महूँ ले, महूँ ले, बैठा, महूँ गाना ले हो। क्या गाना है बताओ? अरपा पैरी के धार मैडम। ठीक है ना, फिर सुनाओ थोड़ा। अरपा पैरी के धार, महानदी अपार। ताली पीटो बच्चों। ठीक है, ठीक है, बस हो गया, आपको नहीं। ठीक है बच्चों, फिर 15 अगस्त के फिर अपना कार्यक्रम है, उसको करना, ठीक है? मैं नाम तो लिख दी हूँ, अब 15 अगस्त के देखेंगे, ठीक है? जाओ अपना ठीक है मैडम, हाँ मैडम। ड्रेस में आना, ठीक है ना? और तू फूल लगा कर आई है ना, वो नहीं चलेगा, ठीक है ना? जी। पूरा ड्रेस सहित आना है, फूल लेकर आ जाना थोड़ा सा और, जी। ठीक है? और अपना कार्यक्रम जो है उसको अच्छे से करना, ठीक है बच्चे? जी। जाओ अपना घर। Bye madam. Bye madam.